सुनले रहनी कि हजार भ्रष्टाचारियन के पाला जब जब केहू ईमानदार ऑफिसर के साथे पड़ जाला तो उनकर नींद हराम हो जाला। लेकिन ये सुनी सुनाइल बात हम आईएएस ऑफिसर रणसिंधे में देखनी, जे मुंबई में ड्रग सप्लाई करे वालन की नींद हराम करके रखले रहल, मरे से पहले भी और मरला के बाद भी। पैसा पूरा बा, पूरा 250 ग्राम बा, परी तू बेचबा कहाँ? पूरा मुंबई तो ऑलरेडी सेट बा। वही जे जहाँ क्यों नहीं बेचत। मतलब बांद्रा फोर्ट पप्पू के बंजर जमीन पे लहरावत फसल उगावल अच्छा लागेला। जौना जगह के बात करत हुए तू इतना डायलॉग बाजी कर रहल बड़ा ना पप्पू शाने, वहीजा ड्रग बेचे वालन के मौत रहेली, आईएएस ऑफिसर के भूत रहेला वहीजा। अरे जाने ली, वो है आईएएस ऑफिसर ना जकरा सन 80 में मस्तान के गुंडा लोग बोरी में डाल के रस्सी से बांध के वहीजा बांद्रा पोर्ट के सामने समुद्र में फेंक के मार देले रहल ना। अरे ऊ दिन से लेके आज तक ऊ एरिया में जाके जे केहू भी ड्रग बेचेला ना, ऊ लाश बन के ही वहीजा से लौटल हा हमार जान। है बेकार की बात भाई, बड़ा भाई भूत प्रेत ना होकेला, काम वहीजा से शुरू करब। उम्र में तोहरा से बड़ बानी, हमार बात समझा, मत जा वहीजा। छोड़ा ना बड़ भाई, तू बस ब्रॉड स्क्रीन देखा, नोट के आउट जाप देखा, पूरा पुलिस डिपार्टमेंट के यही लगेला कि बांद्रा फोर्ट पे आईएएस ऑफिसर रणसिंधे के पहरा रहेला, यही से ऊ वहीजा राउंड न लगावेनी। इहे बात के फायदा उठा के हम वहीजे से अपन काम ऑपरेट करब और लाखों करोड़ों रुपया कमाई। इहे अपन स्ट्रेटेजी है भाई, चला तानी। हे रुक जा, हमरा पता बा तू आज के बाद एहिजा वापस कबो नहीं बा, यही से ही रखला, मरे से पहले पूरा ऐश करला। थैंक यू भाई। बड़ भाई साफ शब्द में पप्पू के समझौले रहल कि बांद्रा फोर्ट पे ड्रग बेचब मतलब रणसिंघे के भूत के हाथों मारल जाए। लेकिन खुद के बहादुर समझे वाला पप्पू के तहोनी ओकरा के वहीजा बुलावत रहली, वो रुकत भी कैसे। अरे पप्पू भाई, क्यों भी नशेड़ी एजा आवे के खातिर तैयार ना हो रहा बा? हाँ भाई, सब बोल रहा बाले की यही जाइनी त रणसिंघे उनकरा के मार दी। अब तो हमरा के भी डर लग रहा बा भाई, हमने के जना विकराल भाई रणसिंघे सच में आ गल था। हम इतना देर से एजा बानी, क्यों आइल? सब बकवास हमार छगन मगन, कौनो भूत उत ना होकेला, सब बनल बनाई कहानी है। खैर डर के माहौल बदले में थोड़ा वक्त लागी, लगावल जाई, लेकिन ओपनिंग डे पे बोहनी तो करे के ही पड़ी ना। कुछ पैसा बा जेब में या फुकट बड़ा? हाँ ना भाई, ये 355। हाँ, और हमारे पास भाई 150 है। जितना बा बोहनी के लिए बहुत बा। ये पकड़ा, अब एकरा के बेचा या खा, माल तोहार पूरा 5000 के खालिस माल है। मौज करा, चला अब कल नया तरीके से फील्डिंग करल जाई। ओ गॉड, रणसिंघे के इलाका में ड्रग बेचे के जुर्म में रणसिंघे तू तीनों के सजाए मौत देवेला। मौत से बचकर भागे के हा तो यही जाके ड्रग ना बेचे के चाहत रहल। अब तो हार बारी। आज की कहानी से हमने के यह सीख मिलेला, अगर तू गलत काम करेला तो एगो ईमानदार ऑफिसर से एक ना दू ना पूरा एगो शहर के दूरी बना के रखिया, काहे को मरला के बाद भी आपन ड्यूटी निभावेला। ई कहानी हा चोर राजू के। ओकर हर रात चोरी के लिए ही बनल रहल, मगर रात तो सबके होखेली, ओकर साथ की ऊ रात केहू और के रहल।
रात रहल मगर चांदनी रात ना। चोर राजू एक घर के खिड़की खोले के कोशिश करत रहल। ओकर पीठ पर एगो बैग टंगल रहल। घर के चारों ओर आंगन और बाउंड्री रहल। राजू ई काम एगो लोहा के छड़ से करत रहल, जेकरा वो खिड़की के नीचे की ओर से अंदर की ओर करके रखले रहल। राजू एगो जोर के हाथ मारेला और अंदर से खिड़की खुल जाली। राजू हिन्ने उन्ने देखेला और अंदर कूद जाला। अंदर आवत ही राजू खिड़की वापस बंद कर देवेला। अपना बैग में से वो एगो काला कपड़ा निकाल के ओकरा खिड़की के ऊपर रख देवेला और टॉर्च जला लेवेला। कपड़ा टांगे के मतलब ई है कि बाहर रोशनी ना जाओ। राजू के जब कहीं कुछो न मिलेला तो वो हताश हो जाला। आज के दिने खराब बा, जौनी मनहूस घर में चोरी करे नहीं, कुछो ना बे जा। राजू सिगरेट निकाल के पिए लागल। जलावे के खातिर लाइटर के यूज करेला। चला भाई राजू, कोनो और ठिकाना ढूंढल जाओ। इहे के साथ राजू काला कपड़ा उतार के बैग में रख लेवेला और खिड़की खोलेला, लेकिन खिड़की ना खुलेली। ई खिड़की काहे ना खुल रहल बा? राजू और कोशिश करेला, लोहा के छड़ से खोले के कोशिश करेला। के बा ये जा के बा? हंसे की आवाज सुन के राजू बुरी तरह से डर जाला। राजू चारों ओर टॉर्च मारेला। तब एगो अनदेखा फोर्स ओकरा तेजी से खींच के एगो कमरा में ले जाला। कमरे में आवत ही कमरा तेजी से बंद हो जाला। राजू बुरी तरह से डरल बा। कमरा में आवत ही वो फोर्स ओकरा छोड़ देवेला। ओसे छूटत ही वो फर्श पे पीछे खिसक के दीवार पर लग जाला। टॉर्च जलत रहेला और वो बड़बड़ाए लागल। हे भगवान, ई का हो रहल बा? कहीं घर भूतिया तो ना? राजू के डर सही रहल। वो घर वाकई में भूतिया रहल। वो घर पे एगो आत्मा के राज रहल, जौन सालों से वो घर में केहू के आवे के इंतजार करत रहल। वो रात ओकर इंतजार पूरा हो गए। राजू लगातार कमरा में डरा सहमा हिन्ने हुन्ने टॉर्च मारत रहल। देखा तू चेक क्यों भी बड़ा, प्लीज हमरा के ज्यादा, हम वादा करता नहीं आज के बाद फिर कबो ना आई भेजा। तब बे वहीजा एको लड़की प्रकट हो खिली, जौन सफेद कपड़ा पहनले बाड़ी, ऐसे जैसे कोनो लाश सो गइल होखे। राजू ओकरा देख के बुरी तरह चीखेला। डरे और चीखे के जरूरत नहीं खे, हम तोहरा के जाए देब, बस तू हमार दू काम कर दा। तू जोन बुलबू हम करब, हमरा के जाता बस। पहला काम तोहरा के ये आदमी के हर हाल में यहाँ लावे के बा, और दूसर काम ये औरत के यहाँ बुलावे के बा। ठीक बा, हम लेकर आओ तनी। भूतनी राजू के 2 फोटोग्राफ देविली। आदमी के फोटो के पीछे ओकर एड्रेस लिखल बा और महिला के फोटो के पीछे ओकर फोन नंबर लिखल बा। रुका, तू इनका के लावे जा सकेला, लेकिन तोहार आवे तक तोहरा अपन जगह अपन कोनो करीबी के यहाँ छोड़े के होई। अगर ऐसा ना करबा तो तू यहाँ से कब्बो ना जा पाइबा। फोन लगावा। राजू के कुछो समझ में ना आवेला कि वो का करे। आखिर में वो फोन लगावेला। हेलो रश्मि। जो राजू के सबसे करीबी ओकर पत्नी ही रहल, यही से वो ओकरा के बुलौलस। पत्नी खिड़की से घर में और फिर कमरा में आवेली। काहे बुलेले बाड़ा हमरा के यहाँ ये उजड़ल चमन में? तब बे राजू के पीछे वो भूतनी आ जाली और जकरा देख के रश्मि चीखे लागल। तब बे भूतनी ओकरा गर्दन से पकड़ के उठा लेवेली। ई का कर रहल बाड़ू तू? छोड़ दे एकरा के, छोड़ दा प्लीज, छोड़ दा एकरा के, मत मारा एकरा के। परेशान मत होखा,
बस ये देखत रहनी कि तू जेकरा के यहाँ छोड़ के जाताड़ा उस सच में तोहार करीबी बाड़ी की ना। अब जा और जल्दी से फोटो वाला आदमी के लेके आवा, कैसे भी करके लावा। बाकी लेके आईहा और वो औरत के फोन करके इन्हें बुला लिहा। माँ बाड़ी ऊ हमार, ई घर के जिक्र करबा तो वो आ जाई। भूतनी छोड़ देवेली। रश्मि बेहोश हो जाली। ठीक है, जैसन तू कहलू हम वैसे ने कर दे। हम बस तू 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 हमारे वाइफ को कुछ मत करिया, हम जाता नहीं। तब बे दरवाजा खुल जाला और ओकरा बाद खिड़की भी खुल जाली। राजू पागलों के जैसे आधी रात में वो आदमी के घर ढूंढत रहल। राजू फोटो के पीछे लिखल एड्रेस से लोगन के घर के नंबर चेक करत रहल। फोटो के पीछे सुंदर नगर 12/48 लिखल रहे। एगो जगह टॉर्च मारेला तो वहां 12/36 लिखल रहे। थोड़ा आगे जाला और फिर से टॉर्च मारेला, वहां 12/48 लिखल रहल। साथ में लिखल रहेला राम निवास। राजू अपना बैग से देसी कट्टा निकालेला और हाथ में पीछे क के अंदर तक जाला। बेल बजावेला। 2 बार बेल बजत ही एगो आधी नींद में एगो आदमी बाहर आवेला। जी कहीं? सुनील जी से मिले के बा। हमें सुनील बानी कहीं? नाम कंफर्म होखत ही राजू सुनील के सर पे देसी कट्टा के पिछले हिस्सा से वार कर देवेला। सुनील ओकरा बाहों में झूल जावेला। राजू अपन फोन निकालेला और लेडी से बात करे लागल। हेलो, हमार नाम राजू हा। ये वक्त हम आनंद नगर के घर में कैद बानी। आप ना नहीं तो हम मर जाइब। राजू सुनील के एगो बाइक पे बांध के लेके निकल जाला। राजू ओकरा खिड़की से अंदर ले आवेला और खींचत हुए कमरे में ले जाला। इली भूतनी जी, जैसन आप कहले रहनी हम वैसन कर देनी। अब शायद हमरा के वो औरत भी आए वाली हुई। ओहो आ गइल बाड़ी। घर के ताला खोल के अंदर दाखिल होकेली। अंदर आवत ही वो लाइट जलावेली। के बा अंदर? के फोन कैले रहे हमरा के? कमरा से आवाज आवेली। माँ, हम बोलेले बानी आपके, हम अपनी कमरा में बानी माँ। आवाज सुन के माँ परेशान और हैरान हो जाली। वो दौड़त हुए कमरे में जाली। नीलू? कमरे में ओकरा राजू, ओकर बेहोश बीवी और सुनील मिलेलन। वही जे भूतनी खड़ल रहेली। नीलू नाम लेत ही भूतनी एगो सुंदर सी लड़की में बदल जाली। हाँ माँ, हम तो हर नीलू। तू कहाँ चल गए रहलू हमार बच्ची? कितना ढूंढनी तारा के हम। तू जिंदा बाड़ू, मगर हम तो तोरा अपना हाथ से मरले रहनी। यही जे सुन ले लू माँ, हमार मंगेतरी हमरा के मार के ए पलंग के नीचे दफन कर देले रहे। काहे कि हम एकरा के जबरदस्ती करे से रोक ले रहनी, तभी हमार विश्वास के चीर ले रहे। और अब हम एकरा के चीर दे। अब हम आजाद बानी माँ, अब हम आजाद बानी। चलतानी माँ। इतना कह के नीलू फिर से भूतनी बन जाली और अपन हाथ सुनील की ओर करेली और गर्दन टेढ़ी करेली। सुनील दीवार से जाके चिपक जाला और ओकर हाथ मुड़ के टूट जाला। फिर टांग भी मुड़ के टूट जाली और ओकर मुंह टेढ़ा और बड़ा सा फट जाला। भूतनी गायब हो जाली। वहीजा कमरा में रोवत माँ, हैरान राजू और बेहोश राजू के पत्नी रहल। हर इंसान के अपना कर्म के फल यह जन्म में भुगते के पड़ेला। यही से कहे नी, बुरा कर्म करे से पहले सोच ला, अगर ओकर परिणाम तोरा भुगते के पड़ी तक का तू सह पैबा। हमार प्यार बच्चा लोग, इतिहास चाहे देश के होखे या विदेश के, ऊ धरोहर होखेला जिनकर जड़ में हमार होखब छुपल हा, हमार आज छुपल हा। उनकर सम्मान हमरा उतना ही करे के चाही
जितना सम्मान हम अपना इच्छा के करेनी। अगर ऐसा ना भइल ता यार, जाने काहे हमरा के ऐसा लग रहा है कि हमने के किला में ना जाए के चाहिए, कुछ गलत हो जाई। अबे ओ फट्टू, तू ही तो 3 पत्ती खिलत हुए शर्त लगौले रहला कि तू जितबा ता हमनी दोनों के आधी रात में ई फोर्ट पे बैठ के पिलई बा। अब जीत गइल बाड़ा तो पार्टी देवे में फट रहा तोहर। अरे यार, पार्टी देवे के लिए मना न कर रहल बनी, ई किले में जाए से मना कर रहल बनी। हमार मना हमने अपन कार में ही बैठ के पी लिहल जाओ। सुन, अगर तोहरा इतना ही डर लग रहा बा तो तू यही जे खड़ा रहा और घर लौट जा। हम अंदर जा रहल बानी, चला। अरे यार, तू दिनों बिना एक नंबर के जिद्दी बड़ा। तू दोनों से अलग रह के का हम अंडा देहब? ये भइल ना बात, आवा। अजय के छठा इंद्री ओकरा के सही संकेत दे देले रहल, लेकिन कहेले ना, जब मौत के आवे के होखले ना त इंसान चाहे कितना भी कोशिश कर ले, इंच भर दूर ना रह पावेला। और उ तीनों त ओकर करीब चल गए रहले। कमाल के किला बा यार, एकरा देख के तब पहली बार सरकार के नमस्कार करे के मन कर रहा बा। काम मेंटेन कर ले बा भाई, जरा भी गंदगी नहीं खे। यही जा गंदगी फैलाओ सख्त मना बा। गंदगी फैलेला पे दंड दिहल जाई। त ई कारण हाई सफाई के। कोनो बात ना, हमरा पास कुछ पॉली बैग हा, हम अपन कचरा उहे में डाल ले हब। अबे ओ, हम एजा मस्ती करे आयल बानी और मस्ती संस्कारी बन के ना करल जाला। जौन होई होके दा, बाकी सरकारी नौकर तो होइबे करी। सुबह साफ कर दी, चला माहौल बनावल जाओ। जिंदगी के एक बात गांठ बांध ला बच्चा लोग, यदि तू देश के स्वच्छ रखल चाहेला ना तो ओमे केवल सरकार के ही ना बल्कि देश के हर एगो नागरिक के भागीदारी होखेला। जो नागरिक अपना देश के भागीदारी से बचेला ओकर जरूरत ना तो देश के होखेली, ना धरती के, और ना ही टूनागढ़ के किला के। चीयर्स। अबे कमीना, चल अब तू लुढ़कावा अपन बोतल। अरे यार ना, तू पढ़ला ना बोर्ड पे का लिखल बा, गंदगी फैलाई सख्त मना बा। हम गंदगी ना फैलाई। अबे फट्टू साला, डरेला कि कहीं एकरा के केहू पकड़ न ले। फट्टू हे, हम फट्टू ना बानी रे, परू बोर्ड। अबे चला ना, अब सफाई मत दा। तू फट्टू बाड़ा तो बाड़ा। हम फट्टू ना बानी, तू दोनों बोतल उड़कौले रहला ना। ई देखा हम का करता नहीं, हमो कर सके नहीं सब। ई देखा और देखा, देखा एकरा। ओ अहंकारी आदमी, तू और तुहार दोस्त मिलके एक किला के नियम के भंग कैले बाड़ा। यही जा कदम कदम पे लिखल बा कि यहाँ गंदगी ना करे के, तो काहे कैला? ई का हो रहल बा यार? और ई मूर्ति बात कैसे कर रहल बड़ी? अरे चलत कैसे बा यार? अबे हमार तो कुछ समझ में ना रहल बा। लेकिन हमार समझ में सब कुछ आ चुकल बा। टूनागढ़ के किला में गंदगी फैलौला की वजह से तू सबके सजाए मौत मिलेली। ई सब का नौटंकी हा? तू दोनों ही सब कैले बाड़ा हमरा के डरावे के खातिर। केहू कुछ न कैले बा मोर का अहंकारी आदमी। तू तीनों कैले बाड़ा। मरे के खातिर तैयार हो जा।
हमरा के मौत के दंड ना मिली, हम न मरब। हम साफ कर देनी, सब साफ कर देनी। ना नहीं ना हो सकेला। ता आज के बाद कोनो भी किला में जाके गंदगी फैलावे से पहले इस सोच लिहा कि अगर वो किला के भी टूनागढ़ की तरह सफाई पसंद हुई तब तू भी मौत के शिकार हो सकेगा।